जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हवय दीपावली के त्योहार, तो आप सब्बो भाई बहनी मन ला जेन हवय दीपावली के बहुत बहुत शुभकामनाएं, हार्दिक बधाई। माता लक्ष्मी आप मन के जीवन में सुख समृद्धि लेके आए, आपके घर परिवार खुशहाल रहे और आप सबके मनोकामना पूरा करे। तो संगवारी हो, दीपावली के त्योहार बहुत खुशी के त्योहार होथे, तो आप सब ला भी खुशी के साथ ही अपन परिवार के साथ म जेन हवय दीपावली के त्योहार ला मनाना चाही। तो बस महू ह जेन हे नहा धो के दे आ गए हवं, पूजा पाठ जेन हे हो गए हवय। अब जेन हवय सुबह से उठे रहे हंव तो बढ़िया से चारों तरफ ला झाड़ू लगा के अच्छा से फिर मैं ह बढ़िया से पोछा लगाए हंव। ओखर बाद फिर जितना भी कपड़ा उपड़ा रहिसे, ज़्यादा तो हमला धोए ला नहीं पड़िस हे, काबर कि सब काम ह जेन हे कंप्लीट हो चुके रहिसे, लेकिन थोड़ा से बस मैं करे हवं, जो कपड़ा पहने रहेन वही मन ला हमला धोएन, काबर कि दीपावली के दिन जेन हे हमला ज़्यादा धोए मांजे के चीज ला जेन हे नहीं करना चाहिए। तो बस जेन जरूरी चीज रहिथे वही बस ला मैं हा करे हंव। तो चलो फिर चलथंव मैं हा अपन किचन में, और किचन में अभी जेन हवय नाश्ता तो बन चुके हवय, और अभी समय होए हवय 10:30 बजे हवय। तो अभी जेन हे अब मैं खाना बनाए के तैयारी करे हंव। तो चलो आप मन ला लेके चलत हंव किचन के तरफ, जहाँ मैं हा खाना ला बनाहूँ। तो ये देखो, सब काम बढ़िया से हो गए हे और ये रोटी पराठा सब बन गए हे। तो नाश्ता तो अभी मैं ह नहीं करे हंव, मैं ह। तो ये देखो संगवारी हो, मैं बनावा हंव आज जेन हवय लौकी के सब्जी। और एमा ना थोड़ा से मैं मही भी डाल दी हंव, काबर कि बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे मही के साथ में बनाबे तो। हमन अपन मइके में खात रहेन, लेकिन यहाँ पे जेन हे ना नहीं बना रहे हंव, तो महूँ आज डाले हंव। और ओकर बाद फिर बनाए हंव आलू मुनगा अउ बड़ी के सब्जी। रखिया बड़ी हे संगवारी हो, जेला मोर मइके से भेजे रहिसे वही। अउ ये देखा दाल भी बन गे हे। त वीडियो लेट हो गे हे संगवारी हो, काबर कि घर में व्यस्तता अउ त्योहार के कारण जेन हे मैं ह वीडियो ला आज दिवाली के सेंड करत हंव, तो आप मन ह देख लिहो अउ कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहो संगवारी हो। तो दाल भी बन के तैयार हो चुके हे और सब्जी ये देखो, तो थोड़ा से ही बस मैं रसा रखे हंव, ज़्यादा नहीं रखंव। ओखर बाद फिर मैं ह जेन हवय ना पूरा रंगोली वंगोली बनाए के तैयारी कर हंव। चावल दाल सब्जी जेन हे सब बन के कंप्लीट हो चुके हे। अउ अभी जेन हे समय 12:30 बजत हवय अउ त्योहार के दिन जेन हे बहुत ज़्यादा काम भी रहिथे, आप मन सब जानत हव। अउ ये मेर ले ना खिड़की हवय, तो ये देखो मोर आंगन के नज़ारा ला, सब कपड़ा जेन हवय पहने रहेन ना, वही कपड़ा मन ला जेन हे सबके धो दिए हंव। अउ आंगन म जेन हवय चावल भी धो के सुखाए हंव, काबर कि भाई दूज आने वाला हे, तो भाई दूज म कुछ ना कुछ बनाबे तो अच्छा लगथे ना, तो एखर वजह से तो सब्जी भी बन के ये देखो तैयार हो चुके हे। चलो फिर आप मन ला मैं शाम कन दिखाहूँ। ये देखो, तो शाम कन मैं तैयार हो चुके हंव संगवारी हो, अउ 5-6 बजे तक तो रंगोली ही बन के तैयार होइस हे। फिर दिया बाती जेन हे सब कंप्लीट करके मैं जला दिए हंव। ओकर बाद जेन हे हमारे मन के लक्ष्मी पूजा, मतलब घर में जेन हे लक्ष्मी, ओकर पूजा करे जाथे, तो एकरे तैयारी करे हंव। तो देख सकथो आप मन ह, मैं ह ना दो ठो ये करवा म के रिहिस हवय, तेन ला मैं ह बढ़िया से सजाए हंव। यहाँ पे आरती के दिया भी सज गे हवय, आप मन देख सकथो। अउ ये हे लोटा, जेन म मैं कलश जेन हे बारे हंव। तो ये देखो सब कुछ हे। अउ ये मेरन जेन हे लाई, बतासा, इलायची दाना, मिठाई अउ फल जितना भी हवय ये मेरन। अउ माता रानी बर जेन हे माला भी लाए हंव। ये हे नया वाली प्लेट, यही म जेन हवय कांस के छोटे से प्लेट हे, यही म जेन हे मैं चावल रख दे हंव, सफ़ेद वाले चावल। मैं जेन हे ना दोना बनात रहे हंव, परसा पान के दोना, लेकिन ए दरी नया वाले जेन प्लेट हे ना, वही म मैं ह दिया ला जलाहूँ ऐसे करके। तो फुल कांस के प्लेट हे, फुल कांस के लोटा हे संगवारी हो, ओखर ऊपर मैं दिया अउ 1 रुपया के सिक्का जेन हवय, एमा मैं डाली हंव। अउ साथ में जेन हे एक ठोक हमन ला डालना चाही हल्दी अउ एक ठोक सुपारी अउ गंगा जल। ओखर बाद जेन हे पीला चावल मैं रखे हंव, अउ पीला चावल से जेन हे चौकी म अष्टकमल दल बनाना चाही। जब भी आप लक्ष्मी के पूजा करथव तो अष्टकमल दल जरूर बनाए करव, काबर कि लक्ष्मी माता ला कमल के फूल बहुत प्रिय होथे। तो अष्टकमल दल ऐसे बनाथे, कुछ संगवारी हो आठ जो लकीर रहिथे, ओकर बाद जेन हे फूल के तरीका से हमन ला बनाना चाही। मैं जेन हे यही प्रकार से विधि विधान से पूजा जेन हे मैं करथंव। अउ अगर आप पीढ़ा रखे हो तो अगल बगल में जेन हे ना दो ठो केला के पत्ता भी जरूर रखव। ओखर नीचे में जेन हे हमला रंगोली बनाना चाही पीढ़ा के नीचे में। कई झन मन अलग से जगह में बना देथे, लेकिन पीढ़ा के नीचे में नहीं बनावय। ओखर बाद जेन हे देख सकत हो कलश तैयार करत हव मैं हा, तो कलश में ना मौली धागा बांधना चाही। तो आमा के पत्ता ना मैं बड़े-बड़े ले लिए हव, मोर घर के बाड़ी में हवय एखर वजह से। अउ हल्दी सुपारी ला जेन हे मैं हा लोटा में डाल दिए हव। ओखर बाद जेन हे लोटा म मैं हा जेन हे मौली धागा ला बांध के तैयार कर दिए हव। फिर ये जेन हे पाँच ठो या सात ठो, तो देख सकत हव ये प्रकार से जेन हे हमला कलश स्थापित करना चाही। जो भी पूजा पाठ करत हन हम अच्छा से करिन तो ठीक रहिथे। और जितना भी मेवा मिष्ठान हम लाए हन सब ला चढ़ाना चाही। तो हमर घर म जेन हे सबके पूजा पाठ होगे, अच्छा से जितना भी विधि विधान से पूजा पाठ करना रहिथे सब कुछ होगे मेरा। तो पहली तो माँ बाबूजी मन जेन हे पूजा पाठ करिस हे, फिर मोर पति देव करिस हे, अउ ओखर बाद मैं करत हव संगवारी हो। अउ मोर देवर देवरानी मन ह जेन हे नइ आए हे, तो ये जगह जेन हे ना आरती भी करना चाहिए। आरती में 1 रुपया के सिक्का और साथ में सफ़ेद चावल रखना चाहिए। तो ये देखा पूजा पाठ जेन हे हमर मन के होगे। तो होम हवन भी करना जरूरी हेवय लक्ष्मी माता ला, अउ अच्छा वाले सुगंध वाले धूप बत्ती भी रखना चाही, और साथ में जेन हे गुड़ अउ घी के जेन हवय हमला हूम भी देना चाही, साथ में घी के दिया आज के दिन जलाना चाही। तो ये प्रकार से हमर मन के पूजा पाठ जेन हे सब कुछ बढ़िया से होगे। अउ आप मन ला एक अउ बतात हव मैं हा कि सिंदूर जेन रहिथे ना, वही से घी ला हमन ला जेन हवय डाल के माता रानी ला पहली तिलक करना चाही। अउ घर के पूजा होए के बाद फिर ये देखो हमन बाहर में अपन गाड़ी में निकल गए हन। गाड़ी ला सुबह टाइम जेन हे ना अच्छा से धो के रखे रहिसे सब गाड़ी मन ला, तो हमन जेन हे पूजा पाठ एमा कर लेथन। तो ये देखा तोरन जैसे हमन ह जेन हे सजाए हन अपन घर ला, कैसे लगिस हे आप मन ह कमेंट के जरूर बता संगवारी हो। तो ये हरे हमर मन के पिकअप, तो एमा जेन हे मोर पतिदेव जेन हे शुभ लाभ लिखत हे। अउ घर के हर दरवाजा में जेन हे ना शुभ अउ लाभ अउ स्वास्तिक हमेशा बनाना चाही। तो ये देखो बढ़िया से हमन ह जेन हे हूम धूप बढ़िया से दे के अउ सब घर म जेन हे दिखाना चाही जितना भी हे। ओकर बाद हमन अपन मन के दूसरा वाले घर में आ गे हन। ये देखो एमन जेन हे आप मन ला दिखा रहे हव, माँ मन ह सोथे अउ एही म हमन ह गंगा जल लिए हन, सब ला छिड़क देथन। तो ए मेरा मैं हा लेके आए हव अउ माँ भी हवय अउ लक्ष्मी माता के फोटो हे। अउ मैं बहुत सारा फोटो जेन हे सब ला निकाल के रख दिए हव, काबर कि एके दो ठोक ला रखना चाहिए, तो दो ठो फोटो ला के माँ रख दिए हे, तो बोले हव कि एक ठोक ला निकाल देबे अइसे करके। ये देखा, अउ ये हमर माँ के तिजौरी हरे, मतलब ये पार रहिस हे। सबसे पुराना हमर मन के यही बस संदूक रहिस हे संगवारी हो हमर घर में। अउ ओखर बाद जेन हे अलमारी, ये सब भगवान जी हे जेन हेवय माता रानी ह दिए हे। तो ये पुराना हरे, एखर वजह से हमन ह हमेशा अपन पास रखथन। तो अच्छा से पूजा पाठ जेन हो गए घर के, अउ अब जेन हे लइका मन ह जेन हे आतिशबाजी करत हे, देख सकथव आप मन, बहुत ज़्यादा फटाका जेन हे फोड़त हे एमन ह। अउ रंगोली मैं बनाए हव, देख सकथव आप मन ह, ये किनारे म भी रंगोली बना दिए हव, अउ घर के दुआरी म भी रंगोली बनाए हव, तो बड़े-बड़े फटाका फोड़त हे। तो बढ़िया से पूजा पाठ जेन हे हो गए, अउ ये गाड़ी के भी हो गए। ये हरे रंगोली, देख सकथव आप मन ह। अउ ज़्यादा ना बड़े-बड़े मने बनावा, काबर कि सुबह के समय जेन हे पूरा मिटा देथे लइका मन भी, अउ साथ में जेन हे दुकान हे एकर वजह से। तो ये छोटे-छोटे मैं रंगोली ला बनाथव, ज़्यादा कोशिश नहीं करव, बहुत ज़्यादा मेहनत लगथे संगवारी हो, लेकिन रहे नहीं एक दिन भी एकर वजह से। अउ अकेला हो जाबे तो कितना रंगोली ला बनाबे। तो बस ये देखो, ये ह जेन हे नाली ए, अउ ये तरफ के नाली नहीं बने हे। तो देखो गांव के जेन घर मन हे कितना अच्छा-अच्छा लाइट से सजे हुए हे। दिवाली के त्योहार हंसी खुशी के त्योहार होथे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगथे। लइका मन तो बहुत ज़्यादा खुश हवय फटाका फोड़ई म, तो हमू मन ला अच्छा लगे। तो बढ़िया लगिस संगवारी हो। अउ ये घर म जेन हे हमन ह ना पूजा पाठ करत रहेन, देख सकथव एक ठो बछरू जेन हे आ गए मोर पास में, अउ आके जेन हे ना खाए बर मंगत रहिसे, तो एमा के थोड़ा से चावल ला मैं दिए हव। अउ पता नहीं रहिस हवय कि कैसे एमन आ गए देख के खाना देही ऐसे करके। तो ये सब भगवान के मर्जी होथे, खाना दाना तो जेकर हाथ में लिखा रहिथे वही ला दे जाथे। तो एकरो जेन हे मैं ना पूजा कर दिए हव, अउ एला जेन हवय पीला चावल अउ बंदन सब लगा के आरती उतार दिए हव, काबर कि ये भी आज जेन मोर तीर म आहे, तो ये लक्ष्मी माता ही हो गे मोर बर। तो चलो फिर बढ़िया से ये घर के पूजा पाठ भी हो गए हमर मन के, अच्छा लगिस हवय। अउ हमेशा जेन हे ना हमन ह दोनों घर में आके पूजा पाठ ला जेन हे करथन सब मिल के। तो चलो फिर घर चलथन। तो ये देखो हमर घर सजे हे संगवारी हो, कैसे लगिस हे आप मन ला बताहव। बहुत ही अच्छा लगत हे मोला तो, एकदम मस्त लगत हे। अउ जब सजावट होथे ना घर के साफ सफाई तो बहुत ही अच्छा लगथे। तो चलो संगवारी हो, अच्छा हंसी खुशी, तो खुशी के साथ हमन दीपावली के त्यौहार अच्छा से मना लियन संगवारी हो। आशा है आप मन भी मनाए होहव। आज के दिन जेन है ना दीपदान करे के नियम होथे, तो आप सब भी दीपदान जरूर करिहव। तो आज की वीडियो यहीं तक संगवारी हो। एक बार फिर आप सब ला दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।